भाई, म्हारा हरियाणा में कहावत है, फौजी फौज में और पड़ोसी मौज में। तो भाई, इसा ए कुछ एक मेरठ जिला के बहादुरपुर गांव है, उसमें आया है। चलो, वीडियो ने पूरी देखियो। और भाई, सारा ना मेरे हाथ जोड़कर राम राम। और अखंड हरियाणा चैनल में आप सारा का स्वागत है। चैनल ने भाई लाइक और सब्सक्राइब जरूर कर लिया करो, क्योंकि वीडियो तो देख लियो, लेकिन ना तो आप लाइक करते, ना आप सब्सक्राइब करते। तो भाई, आपका हाथ जोड़ की विनती है भाई, मेरा भी थोड़ा मोटिवेशन बढ़े है इसमें। तो भाई, या कहानी है, कहानी क्या, स्टोरी है भाई, इसमें 7 नवंबर का आसपास घटी है। तो भाई, मेरठ के बहादुरपुर गांव में मोहर सिंह आदमी रवा है, हंसता खेलता परिवार है। 4-5 साल पहले हम उसकी वाइफ की मौत हो जाए है, कोई बीमारी होगी थी भाई, बीमारी के चलते वो ना बच सकी। उसका भाई दो लड़के हुए हैं, एक का नाम प्रताप सिंह है, एक का नाम है सुमेर सिंह। तो प्रताप सिंह भी होशियार था पढ़ाई में, सुमेर सिंह उसते ही बढ़िया पढ़ाई में भाई, +2 करन लाग रहा था। प्रताप सिंह जो है भाई अपनी पढ़ाई 10वीं 12वीं करके, हमारे भी जो है रेस रास मार के भाई वो फौज में भर्ती हो गया था, देश की सेवा करया करता। तो मोहर सिंह ने सोची भाई अकेला हूँ, घरवाली गई मर, टुक आली भी चाहिए भाई। तो प्रताप सिंह का ब्याह कर दिया पूजा के साथ में। तो भाई पढ़ी लिखी लड़की थी, सुंदर लड़की थी, बहुत सुंदर लड़की थी। तो भाई फिर ब्याह कर दिया, तो 5-7 दिन प्रताप सिंह छुट्टी पूरी होगी, जान लग गया। घरवाली थोड़ी सी उदास रहन लगी जान के बाद में, क्योंकि सासू भी ना थी, भी कोई ननद भी ना थी, एक छोटा देवर था बस। फिर 5-6 दिन लिकड़ गए, न्यू उदासी उदासी में पड़ी पड़ी का दिमाग में आया भाई, वा बात सै, गंद बेरा कोनी भाई किस टाइम भर जा लुगाई का दिमाग में। तो उसका दिमाग में गंद भर गया। उसने भाई, उसका देवर छोटा था मोहर सिंह, जो 8 बजे स्कूल में चल जाया, उसमें, सॉरी, स्कूल में नहीं भाई, खेत में चल जाया करता। उसका 8 किले जमीन के आऊँ थे, अपना खेती बाड़ी करया करता, किसान आदमी था। तो भाई बालने बच गया सुमेर सिंह। तो एक दिन सुमेर सिंह की तबीयत खराब थी, तो वो घर न रह गया। तो उसने आवाज देके अपने कमरा में बुलाया सुमेर सिंह। बोले, हाँ भाभी, के बात है? बोली जी, उसके बाद चपट गई भाई, न्यू लगा लो, गला लगा लिया कि मैं तो भाई, मेरे तो एकली तो ना रहा जा। तो वो बोला, दे भाभी, मैं मेरे भाई ने धोखा नहीं देऊँ किसी भी हाल में, जो मेरा पे विश्वास करके छोड़ गया है, तो मैं अपने विश्वास ने भाई पूरा करूँगा। तो सुमेर सिंह जो है न्यू कह के अपने भाई बाहर लिकड़ गया। थोड़ी ही वो छत पे जा रही थी, तो भाई छत पे जब बैठी थी, घामड़ी लिकड़ रही थी, सुथरी ढाल, तड़किया तड़किया 7 बजे की बात सी, तो सारा कोई पड़ोसी था, तो वो भी छत पे बैठा अपना फोन देखा था। तो उस दोनों की आपस में एक दूसरा तै आँख मिल गई। आँख मिलती मिलती उनकी कहानी इतनी बढ़ गई भाई, एक दूसरा तै नंबर एक्सचेंज कर लिया उनने दोनों ने। फिर धीरे धीरे फोन पे बात होने लगी, तो सुमेर सिंह जो अपना 8 बजे स्कूल में चला जाता, मोहर सिंह जो है वो भी अपने खेत में चला जाया करता। तो फिर वह घर पे बुलाने लगी भाई, 8 बजे निकालने के बाद 10 बजे बुला ले, 1-2 घंटा भाई अपने रंग रलिया बना बनू की वह चला जाऊँ। फिर भाई न्यू होता होता उनने भाई 7 सितंबर आ गया। इस टाइम पे 4-5 महीने निकल गए। फिर एक जना तो बात हुई ही उसकी, जो ड्राइवर था, जो पड़ोसी था, वो किते ढाबा पर रोटी खावा था, रोटी खाता खाता उसकी स्टोरी बताने लग गया कि मन्ने न्यू न्यू किसे उरा लेडीज से प्यार हो गया है, मैं जाया करूँ। तो बोल्या, यार मन्ने भी मिला दे उसकी। तो भाई उसने भी उसकी बात करवा दी। तो दोनों आने लगे भाई धीरे धीरे। उसका इतना वो बढ़ गया था, उस लेडीज की इतना गंदापन खंडा दिया था पूजा ने। अब भाई दोनों ने बुलाने लगी थी, वा दोनों अपने रंग रलिया मिला बना बनू की पाछे लिकड़िया करता करते। तो एक दो पड़ोसियां ने भी कही, भाई ये डेली थारा घर पै आवे से, भाई के चक्कर है? तो उनका ना जची। एक दिन भाई सुमेर सिंह की तबीयत खराब होगी, वो बीच में स्कूल में आ गया, 11 बजे स्कूल में घर ना आ लिया। देखा तो भाई वो आपत्तिजनक हालत में जो है वह दिखा उसने, दोनों थे, तो उसका बर्दाश्त ना रही। तो वह भाभी बोली के तो चुप हो जाइए, ना तो तेरा ही नाम लूंगी सबसे पहले। तो भाई छोटा था वो भी डर गया, कदे इतना मरवा देना, तो वो ही बोल बाला रह गया। तो भाई नवंबर आ गया, धीरे अक्टूबर आ गया, सॉरी भाई, अक्टूबर आ गया। 27 अक्टूबर ने उसका भाई जो है भाई छुट्टी आ गया। तो पूरा दिन गई घराली बाजार में लेके गया, घूम घाम के रोटी पानी खा पी के बाहर खाया ही बहुत मस्ती। तो भाई 6 बज गए, वो अपने घर ना आ गए। आने के बाद रोटी सब्जी बनाने लगी भाई, वो आपका भाई टोहन लग गया। तो भाई उसका उदास रहा करता भाई कई दिन तक। बाबू ने भी पूछी थी, बेटा के बात हुई, लेकिन उसने उसका आगे कोई वह बात बताई कोनी। न्यू होता होता भाई फिर शाम ने 7 बज गए, वो बाहर आया तो एक और ने कमरा में ले जाके न्यू बोले, भाई के बात है, तू क्यों उदास है? जो खुशी मन तेरा चेहरा पे दिख्या करती, वह खुशी तेरे चेहरा पे है कोनी। फिर वो बोला, भाई बात है न्यू न्यू सारी, भाई भाभी जो है इसका चाल चलन गलत हो लिया है, मन 2-3 बार पकड़ ली है, और ऊपर ते भी मन्ने धमकी देवे है कि बाबू धोरे ही पिटवाया था मैं एक भाई इसने, भाई यो मेरे ते गलत कानी देखा है, तो बाबू ने भी मेरा मारी थी। तो बोला, ठीक सै भाई। तो आदमी भाई, फौजी आदमी थोड़ा दिमाग तो देखो उसमें हुआ ही है भाई, फौज की नौकरी करे तो साइड का दिमाग लड़ावै है। उसने सोची भाई, हो सकै है दोनों देर भाभी को खींचताण हो, उसकी वजह तै न्यू कहता हो, तो उसने कुछ वा बात गोली कोनी, गोल तो ली, फिर इतनी दिमाग पे ना ली। फिर भाई न्यू लगा ल्यो, 7 नवंबर की रात दिन हो भाई, तड़के 8 बजे छात पर लत्ता सुखावण जा है। फिर वा फोन करती, फोन करण लाग जा पड़ोसी धोरै, गैल गैल फौजी की निगाह तो हो रही थी भाई। उस दिन पाछे वो थोड़ा शक करण लाग गया था, तो उसने देखा वो फोन पे बतलाती उसके ठा गई। तो दिन में फौजी कुछ नहीं बोल्या, रात आ गई, रोटी पाणी खा के अपने सो गए, वो अपने कमरे में चले गए, वो अपने नीचे सो गए भाई। तो भाई फौजी ने पूछी उसने, तो उसने कोई कुछ ऐसा जवाब ना दिया। तो भाई उसने के करया, पहले हम तो बांध दी, मुंह पे कपड़ा ठूस की बात, पां भी बांध दिए, उसके हाथ भी बांध दिए। फिर रसोई में तै मिर्च ले आया है भाई, उसकै मिर्च गेर दी भाई लेडीज कै। तो भाई बहुत चिल्लाई है, लेकिन ऊपर ती भी किसे नै आवाज ना आई। फिर ऊपर ते मुंह वो गेरा, तुम न्यू देखो उसमें कितनी दर्द होया होगा उसकै, कितनी चिल्लाई होगी जब मिर्च भीतर पड़े ही तो। फिर भाई उसने चक्कू ले गया है, चक्कू तै उसकी जो है घेटी काट की एक ओड़ नै कर दी, बिल्कुल लाग्या रहा सारी रात। इतना बुरा हाल मचा दिया उसका, जो कि देखण जोगा भी हाल कोनी था। एक लेडीज इतना गलत काम ना करती तो आज का टाइम पे उसका यो हाल होण का नहीं था। लेकिन वा बात है भाई, संगत आदत जो है बेरा कोनी कित फंसा दे आदमी नै। तो फिर 9 बज गए भाई, वो सारी रात उसकै धोरै रहा। 9 बज गए, बाबू खेत में जाण खातर तैयार हो गया। सोचा भाई, या तो प्रताप उठ के ना आया, ना उसकी बहू आई, ना वो उठ के आया। तो समेर तै ही बोल्या, समेर जा बेटा, एक बार देख के आ ऊपर है के। तो वो भाई किवाड़ को खड़काए कोनी, बोले, बोले, बाबू कुछ कोई ना बोलता, तो उन्नै भाई किवाड़ तोड़े हैं। तो उसते पहले जब किवाड़ खोल के देखे तो वो उसकी लाश के धोरै भाई आराम तै बैठा था। फिर उसने पुलिस धोरै फोन मिलाया प्रताप ने, भाई मन्नै मेरी घरवाली का कत्ल कर दिया है, आप आ जाओ। तो भाई 7 नवंबर की रात है, 8 नवंबर नै सुबह जो है उसनै भाई पकड़ ले गए और उसनै जो है दाग दे दिया। तो भाई एक औरत का बदचलन का आधार पर सारा घर जो है वो खत्म हो गया। जब औरत बढ़िया ढाल रहती तो सुथरी ढाल घर चाले था भाई, बस गया था बेचारा का मोहर सिंह का, लेकिन इब उसने कोई भी हाल नहीं छोड़ा। इस पर आपकी क्या राय है, कमेंट करके जरूर बताइए। और राम राम, श्याम श्याम।